सीमा मु तो मेला दुख पाई पहुंची जाई ना हेले ना आज ए काशीपुरा मेलाटा बहुत सुंदर देखा जाउछि बा जाए मुझसे पागल टिके बुला बुली टिके करबी म हेले ना मो सुंदर चेहराटा टिके देखबा केमिति देखा जाउछि सत्तरे ए काशीपुर कलश यात्रा रे पुरी एमिति धक्का हुए मम्मर चल मा तुम्हें तुम्हें पुणी की एटा को कोन करबा पई आसीचो कहला मु किए हां अले अले लाट मोरा तुम नाटक कहिबी हां कहिबी कोन तमे की एटा को कोन करबा पई आसीचो बहुत भला हवा हेई दिबा हां कहबी ना कौन हैं हां कहबी हां अले कौन प्रथम तम परिचय दउनो मो परिचय हां मु मु होची ए प्रतापगढ़र महारानी पद्मिनी कहलो हां तमे प्रतापगढ़र महारानी पद्मिनी ए मां देखिबा को बहुत सुंदर ल सतरी हां बा ए मके जानि पारुनु मुना तुमको टिके टिके चिनिला परी अले मोना तिरंगा ओ बापगर बुजंगा मो मुंड ठंडा दिले लातो बुढ़ा जाए समस्ते मो सांग तोरे मो मुंडरे पोको चढ़ी गले मु होची पाट त्रिज बंगल कण बुझिलु तुम्हें से मो पुराना बाल्य बंधु वीर प्रताप ना माने तमे मते चिन्हि पारिला हाँ मु तुमको चिनिली हेलो जो दिन तू मते पतारला करी ए राज्य रे बा हे गली तोरी पाई गोटे मरदरु साजी गली गोटे माई चिया हेलो मु तोते भलो पाउथिली हेले तू मते एते पतरଣା करदेलु जे गोटे मरद को तू माई चिया सजई देले ची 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 आ देखो ना से सब पुराना कथा थिला मो से सब कथा मो भूली सारी छी मो वर्तमान विवाहिता तू सिना भूली जाइছিलो हेले हेले मो मनरे मो टोटाली मो तते भूली पाउनिलो से समुद्र कूल जाई बुला बुली करिबा से अरण्य रे जाई गीत गाई थई थई नाचिबा से फूल बड़ रे जाई गोटे पाखरे बसी खुआ खुई हबा से कथा मु किछि भूली पारुनी लो भूली पारुनी हेले ना मो से सब कथा मो भूली सारी छी भलो करिचलो हां भूली भूली बाबा पा एलो तू पूरा महारानी साची जाइछु हेले मो सामान्य गरीबटा मते अबा भूली भूली केमिति तू हेलो ए हां तोरी पाई अरे तोरी पाई
ଏ ଗାଁରୁ ସେ ଗାଁ ସେ ଗାଁରୁ ସେ ଗାଁ ବୁଲି ବହୁତ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସହିଥିଲ, ତଥାପି ମୋ ମନ ବୁଝିଲାନି। এই রাজ্যକୁ ମୁଁ ଆସିଥିଲି ଲୋ, ହେଲେ ରାଜ୍ୟରେ ସମସ୍ତେ ମତେ ଟେକା ପଥର ମାରି ଘୋଡ଼ାଇ ଦେଲେ ମତେ ରାଜ୍ୟରେ। ତାପରେ ମୁଁ ଯାଇ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲି ମରଦ ହେଇ କିଛି ଲାଭ ନାହିଁ, ମାଇଚିଆ ହେଇ ବଞ୍ଚିବା ବହୁତ ଭଲ। তুমি কেমিতি କରିପାରିଲ? କେମିତି କରିପାରିଲି? তুমি তোমার নিজ কথা চিন্তা କରିପାରିଲନି? ହ୍ୟାଲୋ, ସୂର୍ଯ୍ୟ କଣ ତା କିରଣକୁ ଭୁଲି ପାରେ? ଜହ୍ନ କଣ ତା ଯୋଜନାକୁ ଭୁଲି ପାରେ? ହ୍ୟାଲୋ, ସୂର୍ଯ୍ୟ ଯେମିତି ତା କିରଣକୁ ଭୁଲି ପାରିନଥିଲା, ଠିକ୍ ସେମିତି ମୁଁ ତୋତେ ମଧ୍ୟ ଭୁଲି ପାରିନଥିଲି। ହେଲେ ଜହ୍ନ ମଧ୍ୟ ତା ଯୋଜନାକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଭୁଲିନି, ଠିକ୍ ସେମିତି ମୁଁ ତୋତେ ଭୁଲି ପାରିନି। ହେଲେ ମୁଁ ତମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହୁଛି, କଣ? ମତେ ଭୁଲିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ତୁମକୁ। ଭୁଲିବାକୁ ପଡ଼ିବ? ହଁ ସତରେ? ହଁ। ହ୍ୟାଲୋ, ମୁଁ ତତେ କେବେଠୁ ଭୁଲି ସାରିଛି ବା। ହ୍ୟାଲୋ, ଅଭିନୟ କରୁଥିଲି ଲୋ, ମୋ ଅଭିନୟଟା କେମିତି ଲାଗିଲା? ହ୍ୟାଲୋ, ହଁ ଏ କଣ ହେଲା? ତୁ ତ ନାରୀ, ମୁଁ ତ ମାଇକିଆ। ହ୍ୟାଲୋ, ଏଇ ଆମ ଦି ଜଣ ସାଙ୍ଗ ହେଲେ କେମିତି ହୁଅନ୍ତା? ସାଙ୍ଗ ହେବା? ହ୍ୟାଲୋ, ପ୍ରେମିକା ବଦଳରେ ସାଙ୍ଗ, ସେଟା ବି ଝିଅ ପିଲା ସାଙ୍ଗରେ। ଇଂଲିଶରେ କୁହନ୍ତି ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ। ତାହେଲେ ମୁଁ ତମ କଥାରେ ରାଜି। ରାଜି? ହଁ ସତରେ? ହଁ। ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା, ସାଙ୍ଗ ହିସାବରେ ହଁ, ସାଙ୍ଗ ହିସାବରେ ତ ନେବି ଆଉ ତତେ କଣ ମୁଁ ଲଭର ହିସାବରେ ନେବି ନା? ନାଇଁ ଲୋ, କେବେଠୁ ସାଇ ସାରିଲେଣି, ଆଉ ଲଭର ଫବର କିଛି ନାଇଁ ଲୋ ବା। ଏଥର ପାରିବି ଥାପଡ଼, ଆଣିବି ଲୋଟ, ବୁଝିଲୁ ନା? ଏଇ କଣ ହେଲା? ସତରେ ମୁଁ ଯାହା କହିଯାଇଛି ମନକୁ ନବୁନି, ତୋ ମନଟା ଦୁଃଖ କରିବୁନୁ। ମୁଁ ମୋ ମନକୁ କେବେ ବି ଜମା ନେବିନି। ଆଜିଠୁ ତୁ ଆଉ ମୁଁ ଦୁଇ ଜଣ ହଉଛୁ ସାଙ୍ଗ, ଏମିତି ସାଙ୍ଗ ଯେ ଜହ୍ନ, ଯୋଚନା, ସୂର୍ଯ୍ୟ ଆଉ କିରଣ। ହ୍ୟାଲୋ, ହଁ ତୁ এই কাশীপুর রাজ্যକୁ କଳସି ଦେଖି ଆସିଛୁ, ହେଲେ ତୋ ସ୍ୱାମୀ କିଛି କହିବେନି? ନା କିଛି ବି କହିବିନି ମତେ। ସତରେ? ହଁ, ଆଉ ପିଲା ଛୁଆ କେତେଟା ହେଲାଣି ତୋର? ମୋର ଜଣେ ଛୋଟିଆ ଝିଅ ଅଛି। କଣ କହିଲୁ? ସତରେ ତୋର ଝିଅଟି ହେଇଛି? ହଁ ବାବା। ଦେଖିବାକୁ ତ ଭଳି ହେଇଥିବ ନା? ହଁ ସତରେ? ହଁ ଏ ଆଉ ଯେ ସମୟ ନଷ୍ଟ ନ କରି ବିକି ବିକି ଚାଲିଯିବା, ଚାଲେ। ଠିକ ଅଛି। ଆ